भारत नरसिंग चव्हाण, विष्णू नरसिंग चव्हाण। काई कामेर छ यार, उच्च जो, मार बुडे भोकनेर तो गळोई चालेनी वटाई नी। सचारू सारू ठीक छ। बघा वेगी नी भाई। तो ये चव्हाण परिवारे पत उग्र डोंगर कोसळगो, भगवान दुःख सहन करे शक्ती दो परमात्मा। आणि बाहेर गामेती आये जो कोण पै पामण सई सगासेण गणगोत इष्ट मित्र, अतेर नायक कारभारी सरपंच उपसरपंच तंटामुक्ती अध्यक्ष डायसाणे अधिकारी पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक सज्जन नागरिक भाई आणि भेन, बाहेर गामेती आये जो कोण गायक मंडळी हमारे अमोल महाराज रेवाळ टेंभी, तालुका किनवट कमावरे, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। आणि ओर साथोसाथ आये जो कोण जिंतूर जिल्हाती हमारे ब्राह्मणवाडा येथील महाराज। अन म तमारे शेरो कनेरो छू, वळखीरो छू। एक बुडो मनक्या अंगाडी भारी बलाते ते, आता मनन अनिलेन, काळे अनिलेन, हळद्यावाळे। अब हमार पार्टी पडगी, अब काईच काँग्रेस चलो गो छू, अब हम चले गे। अब बीजेपी सारी मलक वेगो छ, ऑनलाइन वेगी दुनिया, कॉम्प्युटर सिस्टमेट वेगो छ, अब सायंटिस्ट अभ्यास वेगो छ, सारी वाते नवो नवो वेगो छ। पण तरी पण मन हरदकी दे एर बद्दल ये हमारे कृष्णावासी, हमारे बंसीराम महाराज, हमारो मित्र, हरद लगायो। धन्यवाद। सेवा भाया जगत जननी जगदंबा जो करते ने धन्यवाद। दुखीर दुख ओटार माई परमात्मा चव्हाण परिवारे दुख डोंगर कोसळगो सहन करे शक्ती। अतराज बोलताना तोडके मोडके सेवान सुरुवात करे वाळू छू। जय गुरु लोभियंत महाराज, जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। गुरु लोभिवंत महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। वीणा वाळी माओ वेली। ओ वाले रे माओ वाले। अरे हमार नवद तुम्हारी धरे। आनंदी बाई तुझे बा। जे फळे माई, जे बोले माई, दे मारो पारा दे। ई देवी भजन वेगो, सेवा भाया शशी कोडे कोळ्यार माई पाणी थाळी भंडार रुंगणा काकडी झांज बजाय कतरे बंजारा समाज दर्या कोर पाट पचोळ मरे वो। वाह। आज तांडा वस्ती करतानी छ। अच्छा। 1835 कनती हमार तांडा वस्ती सुरुवात हुई। कनाती? हाँ। 1835 कनती हमार तांडा वस्ती सुरुवात हुई। हाँ वा। छपनेरे काळेर माई जेता भायाना सेवादास महाराज केलागो, छपनेरो काळ पडेवाळो छ। हाँ वा। जती तोना उणागेत केलागो। लोक तोन सताया। सताया। लोक तोन सताया। कारण निकळ गे वो लोक। हाँ, हाँ। वो लोक वा, निकळ गे। निकळ गे, चले गे। हाँ वा। तो ओरे सारू केर छ। वा। तांडे तांडेर माई नंगारारो आवाज छ। हाँ। तो हमारे अमोल महाराज सुंदर असं मत व्यक्त किदोर बदल, याडी बापे बदल। हाँ। आणि हम केते केते आवगे। वा। आणि हमारे अंगाई भी लोक केते केते चले गे बिचारे। चले गे, चले गे। अब हम जी भी जायवाळ छ, ये भी जायवाळ छ। हाँ। तरी पण जागे पर धारवा तारी कोनी छ। हाँ, वा। येरे बद्दल काई कोणू भा, काई केणू कोनी समजरो छ। वा। दारूवाळेन घणो मनाय रे, हमने 60-60 वर्ष वेगे। हाँ। हम के के हार गे रे, मर गे रे। मर गे। तरी लोक जागे कोनी आरे, काई केणू छ कोण कळरो कोनी, कने कने तो असो छ। गाडी दोरी। मातो चलो जारो छ। लोकून गाडी दोरी। याडी बापेन बोलणू कोण रे, भला बोलणू कोनी, भोगणू लागे तो भोगासे का होता विडेसे। चुकते काय कोणा तोन चुकेवाळ छेनी, एक दन तू सासू हेवाळ छी बेटा, बोडीन केदी ने हम बेटा, हो। तू आज बोडी छी वदन सासू हेवाळ छी, ए बा। आज तार सासू रोरी छ वदन तार बी आखीर माई दोयरा आसू चालेवाळ छ। चालेवाळ। ध्यान रखाडे सुमको। हा। तरी लोक मानरे कोनी। कोनी। तरी शास्त्र 18 पुराण 4 वेद गणेन वर्णन किदे। हा, हा। ये म्हणजे शब्दात पण गुणगान करेवाळो। जय गजानन, जय गजानन। वेगो, हा। गणपती वेगो। वेगो। काई हो नी? कतरी वेळ छ, वेळ कतरी? आधो घंटा काई? Right, okay. तोर सारू केर छ। हा। हा, जन्म बार बार छेनी। येर विचार करला आपण सेवेताणी। हा, हबाल हमारो अमोल भी हनु को, हमारे ब्राह्मणवाडा वाळो सुद्धा ऊच केवाळो छ। हा। अरे म्हणजे कोई भी येतो ऊच केवाळो छ। वा। पण केरी चाल मोडे म बोले चाले म फरक छ दर्शको। हा, वा। ते चलाकीती बोलच, बालबच्चा वेगळे वेगळे पद्धती पर बोलच। हा। आणि हमार पद्धती पर हम बोलाच। वा, वा। कारण भजन कसं? हा। येतो जलम छेनी रे बार बार। तारो जलम छेनी रे बार बार मालगा। आज मळो सवार मळेनी आसो जलम जासी, आज मळो सवार मळेनी आसो जलम जासी, आणि तिरी फोड शिशी भोगीची 84। तो फेरो पडी बार बार। आणि तो जलम छेनी रे। आव, संत को याल तरी यावे लागे. सर्व माझ्या सर्व मागे मागे मागे. वा. हसन करोची. हा. जायजत. हा. इस्टेट. काय? भावकी जोड. हा. छोड द. छोड. मेल the, mail the. हा. Mail the. हा. याल तरी. या लागे, सर्व माझ्या मागे मागे. हे लोक चले गे. चले गे. कोनी आवणू लागच करन. हा. जबाबदारीच कबड्डी मा एक घाई लगती नो. हा. हा, कोई कबड्डी जे लगा है, जे गामेवाळ छ कबड्डी रखाडे छ, हा. ऊ लगा दिनो, हा. ऊ लग दिनो. लग दिनो. पाम्पलेट, जीवितवाची जबाबदारी ज्याच्या त्याच्यावर राहील. हा वा. जीवितवाची जबाबदारी ज्याच्या त्याच्यावर राहील. हा वा. तमार जबाबदारी तमे प, हमार जबाबदारी हमे प. वा. बेटा, तमारी जबाबदारी तमे प छे काही? हा. असो भुलन मत चालो. हा. हा, हमारे वैर हसावेर भजन छे काही? हा. कारण भजन कसं? हा. इथो जलम छेनी रे बार बार बालक्या. छेनी रे बार बार. कुणरे गोथा ये दुनिया मा आओ मनवताओ, कुणरे गोथा ये दुनिया मा आओ मनवताओ। ये लागलो संसार धक धक कोई आग बुझाओ। चार दनेरे जीवने माई केरी मत सतावो। ओ भगवानेरो नाम लो, ई भवसागर तर जाओ। ये मा साधु रे लाला का। ये गो जलमा छेनी रे बार बार दयाळू छोरा। आओ, कुण रे गो ये दुनिया मा? आओ मनवताओ। आओ मनवताओ। वा। जेन सिकंदर सरीक चले गे। हा। जेन कुबेर सरीक चले गे। चले गे, चले गे। रावण तो काई छ आसो। हा। काई छे। हा। पण जेन कुबेर, हा, ये पृथ्वीरो श्रीमंत। वा। ओ, हा। ऊ को। हा। ऊ को। वा। मैया, हो। मैं इतना श्रीमंत हूँ। हो। मैया, हाँ। मैं इतना श्रीमंत हूँ। हाँ। मगर तेरा दूध का भी कर्ज चुका न सका। सका। वा। म आवडा श्रीमंत छू कला ये पृथ्वी पर। हा। ये काई देश गीस काई 100, 200, 400, 500 देश। हा, हा। हा, ये पृथ्वी जत्रा जीव छ, हा। जत्रा कलागो पृथ्वी पर छ। हा। ओर म श्रीमंत मनक्या छू। हो, छू। पण याडी दाढी हात घालो, जेदन जायेर छो ना, हा, हा। वो याडी दाढीन हात लगायो। लगायो। आणि याडी के लाग, बेटा, वा। तू कनाई मार दाढीन हात कोनी लगाय रे? कोनी लगाय। काई बात वेगी कला। हा। आंधी कळच मनक्या दुःख दरबड कळच कनाई कनाई केनी बी। हा। काई पुण्य वेगो वेद राखा। हा। तो कळो वेन। वा। जन के लाग याडी दाढी हात लगाया। हा। मैं इतना श्रीमंत हूँ, हाँ, तो मगर तेरा, हाँ, दूध का भी कर्ज चुका न सका। वा। ए, हा। जेन कुबेर कच, हा, दुधेर कर्ज चुकाय कोनी। हा, तो तारकन 3-3 एकर छ। हा। काई करीची तू? अन काई करेवाळो छी? हा। जेन कुबेर। हाव। हाव। हा। सिकंदरे सरीक केला हम चुकाय कोनी, हा, तो तोनन मन काई चुकेवाळो छ। काई चुके। राजा हरिचंद्र सरीक हारगे, हारगे। रामचंद्र प्रभु सरीक हारगे। हारगे, हारगे। हो, हा। ये आठ अवतार तो पण सारी वाते। हा। भगवान जेर नाव वामन, हा। वामने सरीक केला, मैया तू बड़ी है। हा। ओ, तू इतनी चौड़ी है, हाँ। इतनी खोल है, हाँ। तेरी खोलाई जान न सका। सका। अब वो हनु कच, हाँ। तो तोनन मन विचार करेन चाय। वाह। याडी बाप कुणचं जो कोणात जर हमार अमोल को जो विचार कर लीधो। हाँ। हाँ। तो संत को याल तरी यावे लागे। सर्व माझ्या मागे, मागे, मागे। हसाबेती र, चार दिन हाट छ भिया। हाँ, हाँ। एक दिन येन लगन जावणा गेवळो छ। हाँ। आचे आचे चले गे रे, बडे बडे चले गे। हाँ। याडी बापेर भारी मोठो उपकार छ। वाह। काई के, सामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी। हा। एक जाग के, हा। एक जाग के सामी तिन्ही जगाचा बापा बिना भिकारी। हा। तिसरी जागे पर के। हा, हा। हो। वा। सामी तिन्ही जगाचा आई बापा दोघा बिनाही भिकारी। भिकारी केला। हा, असो छ जगेर माई। हा। असो छ। हा। जन वो आवडावडा लोक जे कछ, हा। जेन सामी तिन्ही जगाचा आई बापा बिना भिकारी, वो नाम, वोन कछ, हा। निराकार वस्तु, वा। निराकार भगवान के लागो, हा। वासी हमूच देस के, वा। वहा परब्रह्म का खेल, खेल। ये दिया जले अगम का, वो बिन बाती बिन तेल। तेल। वो तेर छा के लागो, जीव आये जको। हा। ये हिसाबेती राखेला आपण। हा बा। ते मनुष्य जीवन छ, चार दनेर हाट छ, एरमा अतरा सुंदर गुजारते जामा। हा, हा। यदा कदा आपण बी एक दन वो पारती जायवाळ छा। जायवाळ। जेर पार्ट बदलगो छ। हा। कोनी काई? हा। जेर अवस्था बदलगी छ। हा। आज डोकरार अवस्था छ। हा। डोकरीर अवस्था छ, वो अवस्था मार जत्रा ये छोरी छारी छ, मोटियार छा आपण छा। हा। कोनी काई? जदन हम वसे वेते, हा। अब वो अवस्था मा हम आवगे। हा। एक दन ये लागेवाळो छ। हा। तो वोर सारू के याल तरी यावे लागे सर्व माझे मागे मागे। हा। अरे तू देखा पण आता तेर माई बुडो होस कोनी मर जाईस। हा। दारू मारू पीन फाशी माशी खान। हा। एंड्री बेंड्री पीन। वोन कोनी के। वोन कोनी। याल तरी यावे लागे सर्व माझे मागे मागे। कशा बदल? हा। एक दन तोनही बुडो होऊन लागच। हा। एक दन तोनही मरण जाऊन लागच। जाऊन लागच। ये पर विचार करा, क्षणोक्षणी हाची करावया विचार, तरावया पार भवसिंधू। आपण तरले हेची काही नवल, तारावे दुज्याशी तरती ना तरती भवसिंधू। वा। प्रयत्न करा। हा। प्रयत्न, हा, करे। समजायेर करा। हा। समझ समझ एक समझ है, हा। समझ समझ एक नासमझ है। वा। समजगो तो ठीक छ, हा। नासमजगो तो ठीक छ। ठीक। अब हम काई केवाळ छा? हा। कुण काई केवाळ छ? भजन कछ। हा। करण बाबा भजनेर बोल कछ। हा, हा। इथो जन्म तेनी रे बा। कली माई पेल छ, कमके माई आग छ, तारो साई तार कन जगा सकी तो जाग छ। हा, भाई बोला। कली माई तेल छ, कमके माई आग छ। हा, हा। आर तमारो साई तमार कन जगा सकी तो जाग छ। वा भाई बोला। अरे, आई संतेरी लाला। ए, ये साधु रे। कलीम तेल दकाई पण नक्की छ। हा। नक्की छ। छ। आपण भगवान ढूंढेन जावाचा, हा। भगवान लाभेसरीक वस्तू छेनी। छेनी, छेनी। पण ये से, हा। भगवानेरी मूर्ती छ। मूर्ती छ। बेटे जो कोण तुम्ही सगळ्या म्हैसाच्याच मूर्ती व्हा। व्हा। म्हणजे तम भगवानेरी मूर्ती छो, हा। म्हणून संत महात्मार पुरावा छ। काय हो गोर? हा। काय हो मुकरदम? काय वेगो काय? बाटा मार रे का झोटो डिग्री। आपण कोटेवाळो हमारो साडू, हेलो। समदीर साडू, धन्यवाद। हा, काहीतरी बोल रे छो। काई काई आप बोले तरी चालत, आप कोण भांडा हमने ना। हा। बुडे भोकने होऊन कोई बी काई बुडे मनक्यान काई। अतराई बुडो छी काई तू। काम सहीन करेन लेवाळा वस्तू अंगाडीती छा। आरामशीर बेटा। तार झटको मार मुंडो फुटेवाळ। कतराक बुडो छी मग तू? हा? बुडो कतराक छी? साधारण। हाली जवान दकारो छी। हा, कोणी रे? जवान दकारो छी। बाप, कोण रे भियो? कुत्तो झिंडरो छी। काई छे नी, आप काई छे। बा, कुत्तो ए, बाहेर गच। इथो जन्म तेनी रे बा। दादा चलो गो, बाप चलो गो, तार मार तयारी। दादा चलो गो, बाप चलो गो, तार मार तयारी। आज हरकी मोत तोन मन झोलो देरी। ए, काळ वाट दोत भिया। ए, काळ वाट देत। काळाची आवडी पडेले बा जीवा, सोडविना तेव्हा माये बाप. पाठचा बंधू, पाठची बहीण, शेजारची कामिना दुरे राहीन. देशांचा चौधरी आणि भली भली सोयरे, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानाचा एक पांडुरंगे. भगवान विनंती करा, काही भगवान, जन्म दिनो छी तू, एक दन से चले गे, हम बी जायेर तयारी छ। पण मरणा, मरेर सेन मालम छे। मरेर सेन मालम छे, मरेरो साधून मालम। साधू। मने मालम छे। मरेरो संतेन मालम छ। आणि मरणे कनेती काही वजवा। लोक बेसगे, लोक येन तू महाराज को बया, म जायवाळो छु रा, म जारो छु कला। हे लोक केला डोकरा दारू पिमेलो, जाणेन केरोच। जाणेन? आणि ठीक छ, चलो गो रे। म जाऊन छू करन बोलोर सेन। हा। बजा, हो। म आब जाऊन छू गुलाम मस्तरो। हा। आछे रो कलागो। हा। हो। हा। हा, तमेन सेवा ते केगो छू। हा। भूलगे जकोण भूलगे, रेगे जकोण सात आठ लोक रेगे जकोण रेगे। रेगे। वचो केन न के, के कांदी केरे जकोण केरेच। हा। कारण भजन कच। हा, हा। संतेन मरेरो मालम छ, हा। संतेन केरो मालम रच। हा। आमार तमार जकोण हमने सणेरो काम छ, सांभळेरो काम छ। हा। आछे विद्वान केते वे, ती वाते कानेम लेलो। हा। भजन पूजन कशासाठी, तर माणसाला माणूस केण्यासाठी। येण्यासाठी। ती काही वाई वात छेनी। छेनी। हा, तम सेवेताणी। हा। अब तम लबाडी क्यो हमारे मुकरदम साहेब। हा। ओ, हो। मारी बोडी जर औरंगाबादेती आवगी, हा। तो लोपियंत महाराजेरो भजन काई रो, हा। तो म छोपचारेन कुछ बेटा टीव्ही घणे दन देख लिदे छो तम। हा। आणि ते वाग लागा अतरी तम सिरियल वगैरे देख लिदे। देख लिदे। ना भजन चालूच होतं। हा। बाबूलाल महाराज आयच, हा। आणि तुकाराम भिया आयच, मग चालू बिन बेटा तम। हा। बाबा हमने काही आहे नाही बेटा। काही आहे नाही। वो दर्शक हसाडे तम मको, तम आवोच नी घर। हा। म क्यों चालो करन तो आवो नी मको। हा। मोरो छोरा काय जावनी बापू केरो छन कला ज्ञान होत नी। मको ओन ज्ञान होत नी। तुन काय मको अज्ञानच पडोची काय बची तू। हा, तोही झाल। तोही लगाव कलप मको। हा। चालो सेवेताणी। हा। बडी बेटान जसे भजनी मायरो दी वाते शिकाव। शिकाव। टीव्ही मायरो कतराक शिकायवाळो छो तम। हा। म हानू कोनी केरो। वा। कहा की यार म याडी बापेर महिमा कच ये भजने बा। ये बा, हा। याडी बापेर, हा। महिमा कच। हा। तमेन टीव्ही भागवत कच। हा। हो, से, हा। कथा केते आवच। हा। कणे कणे जत आहे वतत कृष्ण आणि देवकी येर वात किये, हा। वसुदेवेर। हा। वजी लंग जावच न आंगेर धप मावणा गचोन। वा। पण भजनेवाळो नक्की असोच मच कोनी, हा। जगे मेरे कोई रे। हा। वो आजकाल, हा। आजेर वरले काळेर माई, वा। अंगाडी ई चालती ती, कथासार चालतो तो। हा। ओर माई माई जर हसाडेर चाल, हा। पण आब जर जास्तच जास्त चालू हुये, हा। याडी बापेर पर भरकू नाकतू आय। भरपूर। भाई भाई पर भरकू नाकतू आय। हा बा। सासू बोडी लढरी पर भरकू नाकतू आय, उंदूर मायरो वेसकू काढतू आय। हा बा। उंदूर भाई भाई लढाई वेरी वे, साळा भेनोई जर आचेर वेते वे, हा। घरे कन घर जर एकमेकेन बाटी खाईन न बलाते वे, हा। तो ओर माई द्वेष काढे सारू या भजन्या वगैरेच। हा। अन माई देव बी आवचो, माई काही वाते चार वाते आवचो। ये वाते सर्व भजन पूजन कशासाठी? तर माणसाला माणूस केण्यासाठी। वा। म्हणून जर समजण ना आते वे तो भजनचा फक्त ई फक्त भजन। भजनचा तेरवी वेगी चले जाव सवार परभाती। हा। हनु छेनी भिया ई, हा। येरमाई जर बोडी आत बेटी वे, हा। तो वो नक्की मालम छ प्रल्हाद काका किंवा प्रल्हाद मोटबाप। हा। मोटबाप लागू, 60 वर्ष वेगी। हा। केरी मोटबाप, केरी काका, केरी मामा लागू छु, हा। केरी नाना लागतो हूँ। हा। पण वो यार नक्की के, हा। तो तांडरो जेर पारदेवाळो बुडो आत आमेलो छ नी आपणे आत पकावणा। हा। वो केरो तो नी। केरो तो नी। एकदम तुई बी बुडी हेवाळा छी, सासू हुई छी करन कोनी। ए झारी, कालेनच तांडरो केन गो छ नी। हा। एकदम तुई तो बोडी छी आज तो सवार सासू हुई छी नी। असा बेती रे नी बेटा तू। हा, नक्की केवाळ छ। ये आची वाते केन जावा और सरू के। हा। इथो जन्म। अब हमारे बंसीलाल महाराज की दूसरे भजनेन प्रल्हाद महाराज काही साई नी करून केरो तो, अन मन तो को, हम काही केर छे। हे घोडाभोडी छ, भाडा वगैरे येऊन तू छ। हा। बरं सारू काय? काय मागू रा दयाळा मन काय चाहे रे। धन दौलत मला सोबत आहे रे। ए, काय मागू रा दयाळा मन काय चाहे रे। धन दौलत मारे सोबत आहे रे। हो, म हानू कोनी केरो। हा। ए सारू घर बी चावछ। हाव, वर सारू के? हाव। अन्न, वस्त्र आणि निवारा, ई नक्कीच चावच मनक्यान। हा। आणि जेर जेर करणी प्रमाणे ती कोई 2 एकर 4 एकर लेरे वे, येर बद्दल धन्यवाद। पण बेटा, हा। 100 रुपयार नोटे पर, 10 रुपयार नोटे पर, हा। 1000, कोनी काय, 500 रुपयार नोटे पर, हा। काल 2000 नोट गी जे पर, हा। आणि जी नोट आहे जे पर, हा। वो पर के दिनो, हा। मैं एक लखेवाळ थाने धरे, हा। मैं धारक को, हा। ये 200 रुपया अदा करने का वचन देता हूँ। वा रे। मैं धारक को हाँ। 100 रुपया अदा करने का वचन देता हूँ। वा रे। वो पिसा पर नाम वाचन देखो प्रभातीन तमेन सेन मालम छ। हाँ। मैं धारक को। हाँ। म्हणजे नक्की गरजाऊ छी काही, हाँ। तो येन खर्चेन चावच। वा। जाणन गरज नव्हे। हाँ। 500 रुपया नोट जर खराब तोडतो होईस, तू धारक वेस नी, हाँ। तो वचनेर वात कळेवाळ छेनी। मैं धारक को हाँ। 500 रुपया अदा करने का वचन देता हूँ। वचन दे का बकरम भजन करतो। हा, हा। काही काय? काही मागू रे दयाळा मन काही चाही नी। ई धन दौलत सोबत आहे नी। काही मागू रे दयाळा मन काही चाही नी। काही मागू रे दयाळा मन। ए, कोणी लेगे। हांजारी मन काई चायनी। ई धन दौलत केरी सोबत आयनी, हमार भिकरी काकी। हा। तुम कहानू को। वा। इंदुरो घरियाणा। हा। मरसोळेन छ। हा। काई? जयपुरेन छ। जयपुरेन छ। इंदूर घरियाणा ढाबडीन छ। हा। इंदूर घरियाणा जो कोण येन छ। जेर नाम जोगलदरी करताणी। हा। मार मासा छ जोगलदरी, इंदूर सगो भाई छ। हा। ये हमारे भाटू काका, हा, आणि मार मासा, ये सगळे भावकी छ। कारण आज हमारे मरसोळी वाळो हमारो बाळा दकायो आणि ढाबडी वाळो काका दकायो। म काका, कुण छे तमार? हा। तो के लागो, ये हमार भावकी छ। भावकी। म को तम कु काई हनू हनू चले गे रे? हा। काई करी आकला, जेर जेर लोरेती चले गे। चले गे। जेर जेर लोरेती, हा, चले गे। कारण भजन कच। हा, हा। ई मार काकी, हा, केर मुद्दो ई छ। वा। म चव्हाण छु, म पालत्या छु। हा। भला त्या यो मूड हुये, हा, पण हम चोगो चव्हाण छा। हा। मार मासी छ। हा। ओ, जोगलदरी सामून देखेत मार मासी छ। हा। अन जाते सामून देखेत मार काकी छ। कारण भजन कच। हा, हा। काय मागू रे देवा, मला काय काय मागू रे हजारी मला। रावणे रे घर, काय सेवे ना रे, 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 हरी, हे, हे, हे। रावणे सारीके घर काई कोनी रेगो। आओ, रावणे सारीके रे काई कोनी रेगो। दर्शक वाटेती वो अभिमान खागो। ए, आवडा हनुमान लंकारो चलो गो। ए, होती नजर थोडसे का हेट रे। ए, काय? मन डर लागेन लागो साहेब। हम तमेती भारी चमका जाटे जे कन आवगे। होती सर आव एवढ्या। काय मागू रे देवा, मला काय नाही रे। हा, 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 हा। ए, सवा मण सोनो दान हरिश्चंद्र किदो, सवा मण सोनो दान हरिश्चंद्र किदो। गोमा, ए, आज रातेरे सपने माई सपनो आवगो, घरदार छोडतानी नोकर छोडन काशीम चलो गो। ए, एक कपडा दिले रे। जे पुण्यवान रे हरिश्चंद्र, हरिश्चंद्र सरीको पुण्यवान आत्मा। ई अयोध्यार माई जगेर माई कोनी र। बली सरीको पुण्यवान, जेन सवा मण सोनो दान करेवाळो राजा बली। हा। वन बी वामन पगेती माई नाक दिनो रे। नाक दिनो। ओ, आवडा आवडा पुण्यवानेन लोक खागे रे। खागे। अन आवडा पुण्यवान हरिश्चंद्र राजा सरीको राजा छे नी। हा, हा। राजा विक्रमे सरीको जगे माई कोई कोनी रे। कोई नाही। हुच कोनी। हा। हा, हा। वसंतरावजी नाईक सरीको काल तार मार देखता, हा, असो नेता मळो कोनी, कोनी। अन वन सुद्धा खागे रे। हा। तो तोनन मन काई रखाडीवाळ छ। वंदूर सोबत काई कोनी गो रे। हा। वंदूर सोबत काई कोनी। काई कोनी गो बंसी महाराज। हा, हा। वोर सारू केर छ, चावच रे मनक्या ना। हा। तम केरोच पण भजनेर कडव केरोच। हा। हा, माझं माझं केलं आणि सर्वच वाया गेलं। गेलं। माझं माझं केलं, हा, सर्वच वाया गेलं। गेलं। तो याडी कतरा भलो प्रेम दिनी। हा। याडी कतरा प्रेम दिनी। तो याडी आवडा भलो प्रेम दिनी। हा, हा। आओ। हा। अरे, साडी कोनी रे, अब आप समजा। हा। और जांगेप छोडा हांग दिनो, साडी हांग दिनो, याडी बाटी करी छ। हा। यदा कदा जर याडी बाटी खारी वे, हा, तो। अन वो बाटी खाता खाता जर छोडा हांग दिनो, हा, तो। सासी वास मारेनी याडी, मारच नी। हा। वास मारच नी हो। मारच। तरी पण वन तणका तणका हांग दिनो रे। हा। पण हानू साडी हानू गुंडाळलच। हा। गुंडाळतानी हानू दाबलच। हा। बाटी खालच, हा। उठतानी वन धोनाकच। हा। उठतानी हा, धोनाकच। हा। ही फक्त याडीर माया छ। वा। आवडी माया जगेर माई। हा, म अतरा पुराण वाचो छु बेटा, मार भेन छो तम, मार छोरी सरीकी छो, मार वेडा का वेती केरो छु। हा। काई काशी मारी भेन छ। हा। अतरा बोलो वाचन देखो छु। हा। हा, काई लाभो कोनी चल याडीन बापे शिवाय जगेर माई। काई। मनक्या शिवाय देव कती दकाय कोनी। देव छ। हा। देव। देव ये वेतानी चलेगे, भगवान शंकर, हा। ये परमात्मा ये घडन चलेगे, पृथ्वीन चलेगे। हा, हा, हा। आणि आज वो बेसगे, हा। वोन आपण नवण करेचा। हा। आणि जे आचे काम किदे वोर नवण करो, फोटो पूजा हे वगैरे। हा। उंदू सारी वाते आचो पूजा पाठ करो। हा। पण वोन देखन जरा जरा शिकेर आयडिया करो। शिको, शिको। वोन देखन, हा, थोडा थोडा शिकेर आयडिया करो। हा। एक दन तो हनु वेगे ते। वा। एक दन, हा। हनु वेगो, हा। जेन पतिव्रता कच, हा। जेन सीता माता। हा। सीता माता, हा। पतिव्रता। तरी पण, हा। केळावाळो गो, हा। अन केळा लेलदी। लेलदी। पाच केळा मेलदी नी, एक केळा छोड दी। छोड दी। एक केळा, हा। छोड लीदी। हा। पण हनुमान बडू, मैया, हा। आप पतिव्रता है कला। है। आप पतिव्रता है। क्या है कला? हा। मैया, हा। आप पतिव्रता है मातोश्री। हा। अतरा जे मुळक लीदी, केळा छोडली, हा। हनुच केळा मेलदी नी। मेलदी। दी टरफल काढी, एक रेगो, तीन टरफल निकळच वर। हा। एवढी ती, एवढी ती परत। हा। दी काढी। दी काढी। मेल दिली। हनुच मेल दिली। मेल दिली। ठीक है, म पतिव्रता छू कला। हा। तुम राम के आगे क्यों खाते? हाँ। क्यों खाते कला वो? हाँ। प्रभु नहीं आया, उनके आगे क्यों खाते? क्यों खाते कला? कला, ठीक है, मार चूक वेगी। हाँ। राम प्रभु के लागो। हाँ। सीता, सीता। हाँ। आप नाराज हो क्यों? क्यों? अतराच केळा छोडेर नाराजी। हा। सीतार आंखीर माई आसू। आसू। रामचंद्र प्रभु पूछरो, सीता। हा। क्यों नाराज है? हा। क्यों रोती कलागो? का रोती कलागो? का रोईची? का रोईची? काही कोनी, गलती माफ कर कलागो, मारो जन्म कुण सोरी अंग। हा। ये पर मन माफ कर। काई वेगो? काई वेगो काई? पण हनुमान गाळी दिनो, हा। लक्ष्मण बोलो, कुण बोलो? भरत बोलो, हा। अवध्यावाळ बोले, हा। कनी? का? कनी? काई कू कलागो? देख, हा। आधो डझन केळा। हा। मेलदी कला। पाच मेलदी नी। हा। अन म एक केळा छोडली ती। छोडली। दी टरफल काढना की तिसरो रेगो। रेगो। हनुमान मन केदनो कला, हा। मैया, आप पतिव्रता है। हा। हो। वात खरच कला। खरच। वर वात हा, खरच। खरच कलागो। खरच। पण जना एक केळा खाई ती, हा। जर सीता माता सार दन रोवच, रोवच। हम नंगावण खावाच, हो, कोण रोईनी? नंगावण चुकून खावाच, चोरी छपारी ती का नाराजी छेनी। मार वाते रीस मत करो, मारी छोरी छो। बापू लगाव खाचो, डळी तो हनुच रे देरी छ। हा? लगाव खारी। हा, केर मुद्दो। हो, काय रे? हे, हनु केते जाय बेटा। बुडे मनक्यार जरा वेळ मिळे देखो। कनाई बुडे मनक्यान वाडन कमी, वेळ कमी, पाणी देईनी, बुडो वेगो तो बाजे छाया जल्दी आईनी। हा। हा। आंध्रा कर्नाटक गो, एमपी ताणी गो, आहा। महाराष्ट्रेर 6500 तांडे माईती, आहा। 750 तांड मार यादीप रेगे थे। रेगे थे, रेगे थे। मदरा बोलो हिंदी आयो। आहा। अरे कर्नाटके माई, हावा। बेंगलोरे ताणी गो, हावा। 35-35 हजार रुपया दिले लो। दिले, दिले। मग घर जर आवगो तो बेटा तार काकी, हावा। कुंका, हा। बगम हरगो 20, हे, हे, हावा। बगम हरगो 20। हा, हा। अन ये तार ससरेन जको तातो पाणी मेल दो। मेल दो। तातो पाणी मेल दा, लादी बोडी मोठ, हा। नानकी बोडी चा करन लियावा। लियावा। मग झगला काढो ना काढो। हा, हा। ई जको ना, हा, धोती धोयेर जको पिळी जरदा वेर येती। वेर येती। मन कुंका तार काकी काई पिळी जर धोती वेरे जंगल दी गोळी कोर बोला दंगारो छे। हा। कसे सारू केरे तो कोण मावळा करो ढेर। हा वा। मग बनेन काढन तमार काकी राहते हम दिनो। वा, वा। गठार, गठार 3-4 दन ओवडी मररो तो म। हा वा। हातेम लेल दे लोक। हा वा। अन मन लेट बाटी बाद में दिले बरे। मन बाद में दिले रे। हो, बाई पोती पोत लेताणी बेटी रे। वा रे बाबा। अन उछेती शाल ढाक लीदी। हा। बनेन रे। वा रे वा। बनेनेर खिसो आपरेन कररो, अथवा फुटेन कररो खिसो। हाव रे। बाई गलताप लीदी। हाव। मार समू ध्यान छेनी बेटा तमार काकी रो। हाव। गटडी जतन कर मेली। वा रे वा। बोडी लाय चाया लेट मळो। हाव। बाटी लेट मळी मन। वा रे वा वा। तम सेवेन ध्यान रखाडो। हाव। तमार 5-5 एकर, 2-2 एकर तमार नामेप रखाडो। रखाडो बा। म सेनामी करन भूको तरसो डगरो हिंडू रे। बोडीर जात पहिले जर आवगी पेले दने ती तो मीना ती मीना। अरे वा। असो काम करो तो। हा, हा। असो नमन करो तो। अरे वा। देव पुजाई करच। हावनी। अन आपणेन वाटच। हावा। ये आपण वेंडे छा ती कना नाही। हावा। बेटार हातेम अन बोडीर हातेम किली जला जाचा। जला जाचा, वा। जन कू कच। हाव। सरितार नामेप दिये कर कर द। वा, वा। मै बी जकोण पंच फुलार नामेप दिये कर कर दू छू। अरे वा। आपणेन काई करेर छ याडी। हो नी। मरते म्हणा कुण क लागो मरे मोज खाई। हा? मै तेर दाखला काढ। काढ। वंदून वेला पडायर छेनी। हा, हा, अडीच दे दाखला गो। अरे वा। जुटू करन दे दिनो। दे नाके। या लबाडी कोनी बेटा। हा बा। पिसाई वंदून दे दिने, पाच मागे राजा पाळी आवत रे। असे बोला शेरे मागे आवत रे। भलाई दे दो किली, हावा। पण बेटा विद्वान लागिये, लागिये। पण बोडी इज्जतदारेर औलाद लागिये, हावा, हावा। पण बोडी जकोण हमार सत्यवान सावित्री सरीक लागिये, लागिये, लागिये। बिलकुल दे दो। हावा। 1 रुपया मत रखाडो। रखाडो। ए बोडी बाईयो, हा। तमेन केरो छू बेटा, हा। तम सीता नाही, हा। तम जकोण पार्वती नाही, नाही। तम द्रौपदी नाही वगावजो, ये हा। बुडे बुडेन। हा, हा। ई घरे जाता मारे सारू धनी रे। आमा सोबत ले जावा छेनी। तो बोले बोलेर माई हनु काही चुको कोनी छू। वा। तरी एकानी वा, हा। एकानी गलत बोलाव गो हे, हा। तरी हमार से मार बुद्धिर दोष, आछे बोल निकळे वे, हा। गुरु लोभियंत महाराजेरे संस्थानेन जाये वो बोल, हा। आछे बोल। हा। अन म एकांदी बोलेवडती मार कदाचित जिभेशी निहाळे शब्द जातील, वेडे वाकडे, क्षमा कीजे माय बापो। माय बाप। यदा कदा जर बेटा मार गलत वेगे तर मार बाप शरीक छू। हा। भाई भाई साहेब आपण सेवेताणी। हा। हानु तो चुकोच कोनी म्हणा, पण कदाचित वच मनक्यार बोले बोले मात्र बोले बाते माई एकादी शब्द निकळ जाच। हा। तम माफ करू असा आशा व्यक्त करताणी मार तोडकी मोकळी सेवाना आता विराम करू छू। आजो, आजो, आजो सेवा भाया। आजो, आजो सेवा भाया। गोर धंदा बार दे दे भाया। गोर धंदा बार दे दे भाया। तुझा हमारो मुळे पाया। तुझा हमारो मुळे पाया। ए बोल मारा भरा जगात मी माया। बोल मारा भरा जगात मी माया। अरे गोदळाजी आजो रे सेवा।